मुंशी प्रेमचंद जी अपने बहुत ही प्रसिद्ध उपन्यास गोदान में एक बड़ा ही सुंदर वाक्य लिखले हवं कि सुख के दिन आई त लड़ लीह, लेकिन त दुख त साथ रोअलही से कटेला। कितना कटु सत्य है नहीं कि दुख का दिन जौन होला तो इतना लंबा होला, इतना भारी होला कि जब विपत्ति केहू के ऊपर पड़ेला तो एक छोटा शब्द भी अगर केहू कहेला तो बहुत तीर की भांति चुभेला। केहू अगर मजाक भी करेला तो मजाक बड़ा दुखदाई हो जाला। काहे कि सत्यता वो समय बहुत विपरीत हो जाले। हर सही बात गलत लगेला। हर क्या कि दुख जेकरे ऊपर पड़ल रहेला ओकर क्षमता सोचले समझले के बात विचार के बहुत ही अलग हो जाला, विपरीत दिशा में चल जाला। त केहू अगर दुखी है, केहू के ऊपर विपत्ति आइल हवे तो साथ खड़ा रहे के चाही, थोड़ा सहानुभूति दे देवे के चाही और ओकरे साथे दुखी हो गई चाही। केहू दुश्मन भी है, अगर बहुत दुख केहू के ऊपर पड़ल है तो ओमे बिल्कुल भी खुशी का माहौल या फिर कोनो भी प्रकार के उत्साह ना दिखावे के चाही। काहे कि दुख के दिन जब आवेला तो सही बात है उ साथ खड़ा भइले से, साथ सहानुभूति देवले से ही कटेला। एक के विपरीत अगर सुख के दिन रहेला, अच्छा सामान्य सब कुछ चलता तो दू चार बात केहू गलत भी बोल देला, लड़ाई झगड़ा भी केहू करेला तो बहुत सामान्य हो जाला। लेकिन दुख के दिन में जे दुखी बात एकर साथ देवे के चाही, तेकर संघर्ष के जौन दिन हवे ओके स्वीकार करे के चाही, वो व्यक्ति के समझावे के चाही, सहानुभूति के दू बात बोल देवे के चाही। ऐसे वो व्यक्ति के ऊपर बहुत असर पड़ेला। तो यही के नाते ही हमके बहुत अच्छा लगल था आप लोगन के समक्ष लेके अइनी कि सुख के दिन आई तो लड़ लीह, लेकिन दुख के दिन तो साथ रोअलही से कटेला।